पंडित जी ने एक लकड़हारे में कविता बनाई। जब गंगा जी नहाने के बाद किश्ती लेण गया वो, भाई परले पार तरांगे। तो उनके डाकुआं के छा गया वो, और वो उसने पकड़ ले गए। जब उड़े भौरे में गेर दिया ना, जब उड़े कहे, बिपता पड़ी लकड़हारे पे, दया करो गोरी धन म्हारे पे। पंडित जी की बातां में एक खासियत है, सादी गृहस्थ आश्रम एक इसा मार्ग है कि दोनों बीर मर्द मिलके और अपना कल्याण करें पहले तो, और पूरे परिवार का और जो उनके संपर्क में आ जाए उनका कल्याण करें। जी। क्योंकि ये गाड़ी के दो पहिया हो जाते हैं। और धर्म मार्ग में संसार को घसीटना गलत है, संसार को नहीं घसीटते, ये केवल परमार्थ लेकर के चलते हैं। दोनों के भाव, दोनों की बुद्धि परमार्थ में स्थित हो जाती है और शुभ कर्म करते हैं। तो आड़े पंडित जी उसको साथी बना करके उसने यूं कहे, भाई, ईब तू जो सै ना मेरे ऊपर दया करिए। कैसी दया करिए? कि शुभ कर्मों से जो सै ना दुखों की निवृत्ति होती है। पंडित जी ने तो एक जगह गा भी रखा है, भाई, बड़े बडेरे कहते हैं, दुख की धर्म दवाई है। हाँ जी। तो भाई, तू जो सै ना अकेली पड़ के न कदे घबरा करके और धर्म ने छोड़ दे, सत ने छोड़ दे, उससे फिर दोनों के दोनों बर्बाद हो जाएंगे। तू भी दुखी होगी और मैं भी दुखी होऊंगा। बस यो एक सहारा करेगा। बिपता पड़ी लकड़हारे पे, और दया करो गोरी धन म्हारे पे। इस गंगा जी के कंठारे पे, आड़े इनने तो लिख रखा है गंगा जी, लेकिन एक अक्षर घट जाता है, लाइन यानी कम अक्षर हो जाते हैं। इस गंगा जी के कंठारे पे तेरी क्यूकर रात कटे। वैसे मात्रा तो इसमें भी पूरी हो जाएंगे जी। हैं? मात्रा तो इसमें भी पूरी हो जाएंगी। हाँ। अगर इस ना लगाओ ना। हाँ, ना लगाओ जब भी कोई बात। पूरी हो जाएगी। हाँ। हाँ जी। हाँ, वो ऐसे तो तान तो बाज जाएगी, लेकिन एक अक्षर कम होने की वजह से पिंगल बिगड़ जाती है। इसलिए इस गंगा जी के कंठारे पे तेरी क्यूकर रात कटे। गंगा जी के कंठारे पे तेरी क्यूकर रात कटे, पूरी तो हो गया, भिड़ तो गई, लेकिन एक अक्षर कम पड़ गया। फिर उस आना चाहिए कि इस आओगा जी? हैं? उस गंगा जी के कंठारे पे आओगा कि इस गंगा जी? ना, इस गंगा जी के कंठारे। अच्छा। हाँ। ठीक। जड़े बैठी सै, जड़े छोड़ के गया, इस गंगा जी के कंठारे। ठीक है जी। तेरी ना जा शकल पिछाणी, हूर जणो ब्रह्मा की ब्रह्माणी। इंद्राणी तारा कुलवंती, और सीता सावित्री सतवंती। अहल्या, अहल्या हुई एक, अहल्या मदनावत दमयंती, तू इन ते न्यारी नहीं छटे। यानी आड़े पंडित जी ने यो दिखाया है। देखो, बड़ी पंडित जी में एक खासियत थी ना, वो यह एक खासियत थी कि आम औरतों ने छोड़ करके वह मुख्य जो सतियों में शामिल थी ना, उनको सामने ल्या करके और यूं दिखाया कि तू इन ते न्यारी नहीं है, इन ते न्यारी नहीं छटे। उन्होंने जो किया ना, सावित्री ने तो यमराज को बांध दिया। जी। और संसार को यूं दिखा दिया कि पतिव्रता औरत में कितना दम होता है। सीता ने ये दिखा दिया रावण के यहाँ रह करके और रावण का सर्वनाश करने के लिए रावण के घर गई थी। जी। और ये दिखा दिया कि रावण उसका कुछ बिगाड़ नहीं सकता। छू नहीं सक्या रावण उसको, ऐसा बताते हैं। जी। कई रामायणों में ऐसा लिख्या आता है और कई पुराणों में आता है ऐसा कि जब रावण उसके नजदीक जाता था ना, तो इतना तेज उसका था पतिव्रत धर्म का, क्योंकि सीता जी ने ये दिखलाया था जब अग्नि परीक्षा करी कि एक पुरुष के सिवाय दूसरा पुरुष ही नहीं पृथ्वी पर। जी। तो रावण नजदीक जाता ना, तो इतना तेज उसको महसूस होता, जैसे झड़ आती आग में से, जैसे जी, जी, जी। भाई, मैं भस्म हो जाऊंगा अगर इसके नजदीक गया। तो दूर से समझाता था, भाई, तू मेरी पटराणी बन जा, मैं मंदोदरी ने भी तेरे जो सै ना अधीन कर दूंगा। मेरी सबसे बड़ी विद्वान और बुद्धिमान और सब प्रकार से संपन्न मंदोदरी पटराणी है, लेकिन वा भी तेरी दासी बना दूं। यहाँ तक का लालच दे करके जो सै ना दूर से समझाता रहा। जी। तो इन्होंने जितनियों के नाम बताए ना, मदनावत ने वो दिखाया कि मदनावत के कारण ही हरिश्चंद्र जो सै ना सत से डिग्या नहीं। हाँ जी, बिल्कुल। हाँ, तो इस प्रकार से आड़ै पंडित जी ने यूं दिखा कि तू उन जैसी है, जैसे उन्होंने जो सै ना उद्धार किया संसार का और पूरे व्यवहार काल का वो दिखा करके कि भाई किसी प्रकार से भी अगर औरत में दम है, पतिव्रता धर्म है, तो कोई भी आंच नहीं आ सकती। जी। दमयंती ने भी अकेली रह करके यही दिखाया। जी। तो आड़ै पंडित जी ने जो सै ना उनको माध्यम बना करके और ये दिखा दिया कि औरत में कितना बल होता है, क्या कर सकती है। इसलिए आड़ै पंडित जी ने बताया, इनसे तू न्यारी नहीं छटे। तू बिना कित टोहती फिरेगी। टोहती फिरे। तू बिना कित टोहती फिरे, तेरा पति भौरे के बीच मरे। कौन करे तेरे खाणे पीणे की। खाणे पीणे की। खाणे पीणे की। और पहले क्यों बहू बणे थी हीणे की। आड़ै इनने लिखण में गलत लिख रखा है। पहले क्यों बहू बणे थी हीणे की। और बिना हूर तेरे मरणे जीणे की, मन्नै क्यूकर जाण पटे। भाई, मन्नै क्यूकर बेरा पटेगा? नहीं, इशारा ये है कि तू क्या कर रही है। हमारे मिलन के लिए परमात्मा से प्रार्थना और शुभ कर्मों का संचय कर रही है कि नहीं कर रही? असली तो यह है। जी। ये तो माध्यम है। जी। भाई, तू क्या कर रही है, क्या नहीं कर रही है, उसकी मन्नै क्यूकर बेरा पटेगा, मैं तो आड़ै कैद हो गया। तो इस प्रकार से जो है ना, पंडित जी का हमेशा इशारा परमार्थ की तरफ रहा। जी। जितनी भी कविता बनाई है, जितने भी किस्से बनाए, उनमें किसे किस्से में घणी घणी कविता बना रखी पंडित जी ने। जी, जी। क्योंकि कई कई भाग बना रखे एक तो, लेकिन हर कविता में इशारा परमार्थ की तरफ है। जी। मिले थी सारस के सी जोड़ी, मिली थी सारस के सी जोड़ी, और ईब म्हारा दे गया निमत मरोड़ी। ईब सै ना? जी। ईब म्हारा दे गया निमत मरोड़ी। घोड़ी बिन असवार बेहुन्नी, और सूरे बिना या आड़ै के लागेगा भला? हम तो बालकपण में तो गाया करते नहीं, और वा भी गाया करती नहीं, स्वरूपी भी। हमने तो उससे धोरै सीखी थी ये बातें। जी, जी, जी। याद आ जाती, फिर इन किताब में देखे ना तो भी याद भी आ जाए। बिन असवार घोड़ी सूनी। बेहुन्नी। बिना असवार घोड़ी बेहुन्नी, अर सूरे बिना तेग हो हीनी। खूनी कैसे होगी? खूनी तो जब होगी जब सूरे के हाथ में होगी। हाँ, ठीक बात जी। हैं? बिल्कुल ठीक है। खूनी तो जब बनेगी, वो जब हाथ में होगी सूरे के। जब उसकी सूरे के हाथ में होगी। हाँ जी, हाँ जी। लेकिन आड़े सूरे बिना तेग है हीनी। कदे सूनी हो जी। हैं? सूरे बिना तेग हो सूनी। ना, हीनी, कमजोर। हीनी उसे कहते हैं जो अगर सूरे के हाथ में नहीं है तो उसका इस्तेमाल कोई भी कर सकता है। और उसको काट भी सकता है, तोड़ भी सकता है, कुछ भी कर सकता है। जी, जी, जी। खूनी तो जब बनेगी जब सूरे के हाथ में होगी। सूरे बिना तेग है हीनी, और लक्ष्मी और लुगाई सूनी। आड़े सूनी आवा, ठीक है। हरगिज नहीं डटे। यानी ये जो है ना, सूनी नहीं रहती, हरगिज नहीं डटे। इस गंगा जी के कंठारे पे तेरी क्यूकर रात कटे। हाँ, लक्ष्मी और लुगाई सूनी हरगिज नहीं डटे। हाँ, बिल्कुल जी। ऐसा हम तो बालकपण में गाया करते भाई, नहीं। हाँ। सुना भी हमने तो नहीं। ठीक है जी, ठीक है बात। भाई, सूनी का तो कोई मतलब है ना होता। खूनी कैसे बने? खूनी तो जब बने जब उसके हाथ में हो। हाँ जी। वो चलाओगा जब, जब तो खूनी बनेगी। बिल्कुल ठीक है। और फिर चौथी कली में पंडित जी ने बताया, गल में घल्या विपत का फंद, मेरे सब छुट गए ऐश आनंद। लखमी चंद के करूं जिक्र मैं, और उल्टा चढ़ गया चांद शिखर में। और बिना गोरी तेरे फिकर में, मेरा चलुआ लहू घटे। आड़े भी नहीं तो न्यू लिख रख्या है, चलुआ लहू घटे। किसका भाई? हाँ, सही बात है। मेरा ना तो लाइन, एक तो अक्षर कट गए, लाइन छोटी होगी। बिना हूर तेरे, लखमी चंद के करूं जिक्र मैं, और उल्टा चढ़ गया चांद शिखर में। बिना गोरी तेरे फिकर में, मेरा चलुआ लहू घटे। जी। भाई, आड़े भौरे में तो मैं जिक्र करया, भौरे में था वो, उड़े जिक्र करया, बस मेरा जो सै ना चलुआ खून, यानी जोहड़ की तरह सूखण लग रहा हूँ। मेरा चलुआ लहू घटे। ठीक होगी? बिल्कुल जी। तो कुछ ही ने जो सै ना, हम जो म्हारे वा थी स्वरूपी, उसके जो जितनी बातें याद थी ना, वो ज्यूकर पंडित जी कहा करता, न्यू ही याद थी। और उसमें या खासियत थी, भगवान ने उसको सुमृति इतनी तगड़ी दे रखी थी कि एक भी बात उससे लिकड़ कर नहीं गई जब तक वा जी। म्हारे तै तो वा घणी बड्डी थी, यानी हम असली में उसके, जिसके वा ब्याही थी ना, उससे तो घणे छोटे थे। और जिसका लत्ता को अड्डा ना, उससे भी कई साल छोटे थे। एक उसका और था देवर, वो भी म्हारे तै बड्डा ही था। हम बहुत बालक थे। जी, जी। और उसने जब उसका लत्ता ओढ़्या, जब वो भी बालक था जिसका लत्ता ओढ़्या, लेकिन उसने अपनी माँ की तरह उसको पाल्या, अपना मुंह बांध लिया और उसको खुआया सब क्यूं, घर तै ले ले भी, आप भी मेहनत कर कर अपने सासू ससुरे के साथ। गऊ रख्या थी, भैंस रख्या थी, और उसको डट्या जवान बनाया। ऐसे सजते फिर वो दोनों, हमने देखे, फिर तो हम भी घबरूटे हो गए, वो फौज में लाग गया, लवा दिया अपने तो। फिर फौज में साथ गई और फिर वो सूबेदार बनके न पेंशन आ गया। और पेंशन आके ना वो तो एक पीली सी चादर, मूछ राख है बहुत बढ़िया, जो बड़े 6 फुटा जवान हो गया। भगवान की देन थी। लेकिन वो बदमाश ना थी बेटा, इसलिए वो 6 फुटा जवान हो गया। और वो पीली ही चादर का तहमद बांधता अर मूछां न्यू बना के ने, और वो तो भैंस ने खोल के चलता। और वा दोघड़ लेके चलती। बारणे लिकड़ लिकड़ लोग देख्या करते, बस ऐसी जोड़ी थी। जी। ऐसी लग्या करती मेरे, जो गजब से भाई। मिल रही थी सारस के सी जोड़ी। हाँ, बिल्कुल, बिल्कुल ऐसी। जी। फिर वा एक दिन बढ़िया, कोई बीमार नहीं थी, रोटी खाते खाते, रोटी खा के और पाणी पी के, और वो डकार करे करना, वो हरिओम न्यू डकार करी, प्राण निकल गए। अच्छा। रोटी खा के खाट के ऊपर बैठी, कुरला वड़ा करके पाणी पी के, और जब अड़कार आई ना, उसकी साथ प्राण लिकड़ गए। बस खाट पर जाके सिर लग गया। इब तो कह दें ना हार्ट अटैक, पर हम तो जब न्यू कहा थे, वो घणी भाग आली थी। हाँ जी, हाँ जी। पहले बेरा ही नहीं था इस बीमारी का। हाँ, बिल्कुल। तो उसने जो बातें बताई ना, एक दिन तो तुल्ले से म्हारी बात हुई, तुल्ले की म्हारी पहले कोई खास जान पहचान नहीं थी। तो रघुवीर के मारे वो हम चले जाते सांग शुरू होने तो पहले, हाँ, और बातचीत तो है एक ना दोनों। जी। सारे ये जिक्र चलना, वो तुल्ले सुनामता और रघुवीर था और एक और था पंडित जी, वो उनके अर्थ भी करते। फिर तुल्ले ने या बात सुनाई ना सावित्री की, कह लखमीचंद हृदय में बसती, शांति और समाई। तो तुल्ले ने शांति कही। हाँ, शांति और समाई, हाँ जी। हाँ। तो मैं बोल्या, पंडित जी, शांति तो कोन्या बनती बात। क्यों मैं भाई शास्त्र भी पढ़्या करते, जब थोड़े पढ़ा करते रघुवीर, वो हरकिशन जी बताया करते, तो तुल्ले एकदम पाट के पड़्या, बोल्या, नहीं ऐसा है, तन्ने के बेरा? मैं बोला, जी, मन्ने तो वो थारे गाम की एक सुनार की है ना, वो दौर सुनी। बोला, वाह, जिसके बालक ना होए। सीधा अटैक करया उसने। बोला, जी हाँ। बोला, तेरी ठीक है। हाँ। इतनी स्वीकार करी, यानी तुल्ले ने न्यू बेरा था भैया जानकार है। हाँ। बोला, भाई, तेरी ठीक। फिर रघुवीर बोले, बोला, भाई, है तो इसकी ठीक, पर भाई, हम तो न्यू ना बोले भाई, कदे नाराज हो जाए। जी। क्योंकि हमारे यहाँ संस्कृत में सा लागेगा, स नहीं, शांति नहीं। हाँ। सा लागे, शांति। हाँ, ये तो बिगड़ा हुआ रूप हो गया ना, जिसका शांति बोल रहे हैं तो। हाँ। वो तो शांति ही है। जी। तो जब पाछे फिर म्हारी तुल्ले की यारी भी हुई, कई बार मिले।